जय सरना। देखा ऊपरे देखा, झंडा के देखा। प्यार से देखा था, खिसाए खिसाए देखा था। सरना में तो जाना था, तूने प्यार से देखा था, खिसाए खिसाए देखा था। सब खुश खुश देखा था कि नहीं? चला, जय सरना। जय सरना। चैल बरचा, चैल बरचा, नम्है मझी नू सरना झंडा। चला, शुरुआत। जय सरना। तो नीन निंग्है नामे तेंगा मइय्याँ अक्कुन, और नीन इन्ना झंडा गड़ताचकी, तो निंग्है गे एकासे इन्ना विचार बंचा और झंडा गड़ताचकी, तेंगा तो निंग्है। गाँव कुल्ही बेहरा टोली। तो का सोच रहिस तो पहले से? कितना दिन से सोच रहिस? और तोर घर में जो झंडा रहो, पुराना झंडा कब से गड़ल रहो? ए तो सरहुल में गड़ रही दा। सरहुल। नाना गड़ रहे नी, ऐसने में सोचत रहो कि केखो गड़वाबू, लेकिन केके गड़वाबू, और उतना मोबाइल में भी देखत रहो, तो है तो प्रॉब्लम रहे, जिससे चक्कर में नहीं गड़वा पाए रहो, तो सोचलो नाना के नी पी रहे खन कहलो कि गाड़बे नाना कहलो खने, हाँ, नी पी है जी, गड़ देबो जुन कहलक। फिर ऐसने जैसे जान ले, उसने फिर हमरे गाड़ ले। तो मैं सोचलो कि नहीं, अबरी की केखो गड़वाबू, सोच के मैं फिर सरहुल में नी बदली करलो। और एखन गड़वा ले। और तोहनी गाँव में सरहुल झंडा मन गाड़ाल सबकर घर में? नहीं, उसे तो नहीं। नहीं गड़। मतलब एक दो गो घर में। सरना करना ही जाने ना, है ना? सरना के बारे में कुछ जानबे नहीं करें तो कहाँ से ही। तोर नाम बताओ मइय्याँ, तोर परिचय बताओ। मोर रेणु कुमारी। रेणु, तुम बताओ मइय्याँ कि आज हमने झंडा गाड़ी में आई तो तुमके कैसन लागत हो? हमन के बढ़िया लागत है। मतलब हम सोचत है कि पूरा गाँव में ये सब सरना कर वो हो जाए। तो हम बताए चाहिए कि सचमुच हमनी के धर्म कर आदमी मने कहे नहीं कि हम 20 साल से, 25 साल से कराती हो, तो ठीक हो, करा, अच्छा बात हो, लेकिन सभी मिल के करा, एक दूसरे से प्रेम और सुंदर भाव रख के करा। आज इस गांव में बहुत ही कम बराबर सरना के प्रति जागरूक हैं। तोर नाम बता मइय्याँ, का नाम है को? अमृता। अमृता, तोर घर में गड़ाल हो? मल्ला गड़चका। नीन तेंगय? एलोविया कुमारी है, एड़पा ने है मल्ला गड़चका। नीन कुमारी है अक्कुन? हैं? कुमारी पूरा। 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 ओ, निंग्है झंडा मल्ला गड़चका, चल ना। मल्ला गड़चका। निम्है मइय्याँ? निम्है झंडा गड़चका रई का मल्ला? नखो गड़ाल। निंग्है तेंगा निंग्है? एंग्है बहुरी उराइन। हाँ, बहुरी नीन तेंगा, निंग्है एड़पा झंडा गड़चका रई का मल्ला? मल्ला झंडा गड़चका। और निंग्है तेंगा? गड़चका रई? महावीर झंडा गड़चका। महावीर झंडा गड़चका रई। ई झंडा। ई झंडा मा गड़चका। ओ, मल्ला महावीर झंडा रई? मल्ला। एन्देर झंडा मल्ला? मल्ला। थोड़ा थोड़ा बाल के चल बुझार ली। महावीर झंडा आगे गड़ा लेते ना। तो ई पद्दा नू बआ चाहन कि सचमुच ये जो धर्म बहिन मुनी उराँव हिको और एन्ने दिन इन्ना ई क्षेत्र नू एंग्है सत्य गही, धर्म गही चाला आयो चुनचा और एन इन्ना इदिगे एड़पा बरचकन, तो एन हूँ इदिन बओन कि एंग्है गने तालमेल ननर की ई क्षेत्र नू अगुवाई ननो, ताकि होरमर ही सुख शांति चिआ ओंगो। इदिगेन सहज भाव से इन्ना पूजा नन्ना से लेकर, प्रार्थना नन्ना से लेकर, बिनती नन्ना से लेकर, ने भी ई अड्डा नू बरओर आर होरमर की सुख शांति ख़क्खरो इसन बरआर की एरकेन बहुत बढ़िया से इसन पूजा नंजकम चिचकम धरती पूजा, अदिक बाद नू अक्कुन फिर पूजा ननोम, ई आसपास ता आलर गे अपन झंडा एड़पा चाली नू मल गड़तादर, कोई बात मल, इसन बरआर की बृहस्पतिवार उल्ला गही पूजा ननके और ई मइय्याँ एकासे बओ दिन थोड़ा सा मेनके और समझरके सचमुच इसन सुख ख़क्खरो, शांति ख़क्खरो, आनंद ख़क्खरो, अपना धरम एन्दरा हिको अदी गही हूँ जानकारी ख़क्खरो। तो सचमुच इसन बरके अक्कुन बहुत बढ़िया से एम अक्कुन पिट्टा कमआ लगदम, अदी के बाद नू पूजा मनो। निंग्है नामे तेंगा बाबू? बाबू। हाँ, ऋतिक तो बताओ। तो इस तरह के नम्है बहुत जागरूक की जरूरत रई, नाम उराँव हूँ बआ बलदत, लज्जरदत, कादत मल्ला, है ना? और नाम कुमारी नू, देवी नू, अदिक बाद नू, एन्दरा एन्दरा नू नाम फसर करादत। तो इबड़ा गुट्ठिन हुरमिन नमा गे जगबाना गे जरूरत रई ना। आराम से धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे नमा गे अक्कुन जगना की जरूरत रई, है ना? और सिखबाना की और सिखरना की जरूरत रई। जय सरना।